सवारेरो 13 वादन। हालो। आजेरो भगवंतेरो नामदान आणि सवारेरो अन्नदान। आजेरो नामेर चिंतन छ, सार राते मंथन छ आणि सवार घी काढन भोग लगायर छ। अबे ताणो आछे प्रकारेर गायन किदे आणि तमने समजाय, तम घणे आछे सामळ रे छो। टाइम 11 वेगी, तो भी मारी माता भेने आणि हमारे बापू आछे बेटे छ आणि भजन सामळ रे छ। कसो छंद छ, जसो गामेरे माई एक छंद रछ, आछे कार्यारो छंद रही चाय, भला कार्या साम न जाई चाय। करताणी ज्यादा न बोलता, वेळ टाइमेरो बंधन छ। मारे नानक्या से मुखेती काई शब्देर अशब्द वे जाय तो तमार चरणी लियो। आस अपेक्षा करन मार लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छु। टांडेर नायक, कारभारी, डाव गेरिया, सरपंच, पुढारी, आसामी नेता, हसाबी, नसाबी, हॅलो, हॅलो। क्या मोठे भाई भेने, आए हुए पामण पै, सेन प्रथम मारे वडीती, मारे मंडळे वडीती जय सेवालाल, जय सेवालाल। म तमार परिसरेरो चिमनगुडी उमला नायकेरो पोतो, नानक्या सुपुत्र गोपालेरो म मोटो छोरा छु। काई शब्देर अशब्द वे जाय तो तमार चरणी लियो, आस अपेक्षा बाळगन म मार कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया विटा कडू महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराची। जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। संकट मोचन हनुमान की जय। गुरुवर्य प्रेम सिंह महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तोन तो हाक मारू सगुणामो वेरे। तोन बलाऊं बापेरी मोए। पडगी तू कारी नगडी कया जोए। वा, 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 वा। ए बासरे वाळी मोए। अर्जी गोरूरी न मरजी तारी। वा, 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 वा। ए बापेरी मोए। आणो लागच आजेरी कार्या माए हो राय। याडी बेठे छे रे हरदेमा, चाल सूते छे रे सपनेमा। हाय जगमग दूत जगाडो मेरे मा। हो, हो। चराचरे वास करेवाळ चैतन्य दिमाह शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवा भाया। वा। गोर समाजेन दिशा वतायवाळ डॉक्टर तपस्वी गुरु रामराव बापू। वा, वा, वा। दीक्षारो छंद लगायवाळ दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज। वा। आपणे ये भजनेरो जो छंद लगाय हमारे गुरुवर्य प्रेम सिंह महाराज, दादा श्री उमला नायकेर चरण कमलेन नमन करन आगेरी कार्यक्रमेन सुरुवात। वा, वा, वा। आजेरो कार्या घडाय माये। हव। आजी झाली नानी चलेगी। चलेगी रे। जेन 12 दन वेगे। वेगे। संत के, आज साठी केला आटास। वा। शेवटचा दिवस गोड व्हावा। वा, वा, वा। और शेवटेरो दिवस गोड वेवाळो छ। छ। आज 12 दनेती रोते आए, आज 12 दनेती घर बेसते आए तो होटो कोनी आई। वा। अन येती आंग भी रिया तो होटो आयवाळ कोनी। वा। संत के मौत मुलाकात भगवान के हाथ। वा, वा, वा। वो एकज आपणेन दिनो कोनी। वा रे वा। भगवान से वाते दिनो, सुख दिनो, दुख दिनो, अच्छो दिनो, भला दिनो। वा। जर एकज मोत मानवेर हातेम दे देनी तो रावण कसेन मरेवाळ तो? वा। वो लंकान कसेन बळायवाळ तो? वो एक वात भगवान आपणेन दिनो कोनी करताणी आपण आबे ताणो रेरे छा आणि एक दन ओर तोरण तुटगी तो से जायवाळ छा, से जाय। करताणी पेलो वंदन किदे जगदंबा मातान। ई सेवा भाया सरसी खोळारे माई बलायो। ई तीन गुणेरो वाजा देगो। करताणी ओरो नाम जताणो चांदा सूर्या छ ओताणो रेवाळो छ रे। करताणी सेवा भायान हाक मारेरो। अनमोल मळी छ तोन काया रे, गोरमाटी भजल सेवा भाया रे। ए आहो। अनमोल मळी छ तोन काया रे, गोरमाटी भजल सेवा भाया रे। ए अनमोल मळी छ तोन काया रे, गोरमाटी भजल सेवा भाया रे। अनमोल मळी छ तोन काया रे, गोरमाटी भजल सेवा भाया रे। ए भीमा नायकेरे घर ओरो अवतार। ए धर्मणी याडी पराई दूधेरी रे धार। बोल, बोल। ए केनी कळी कोनी तारी हे माया रे। गोरमाटी भजल सेवा भाया रे। अनमोल मळी छ तोन काया रे। गोरमाटी भजल सेवा भाया रे। ए भीमा नायकेरे घर ओरो अवतार। आहा। धर्मणी पराई दूधेरी धार। ए चाल रे। ए केनी कळी कोनी तारी माया रे। गोरमाटी भजल सेवा भाया रे। अनमोल मळी छ तोन काया रे। गोरमाटी भजल सेवा भाया रे। ओ हो। भीमा नायकेर घर ओरो अवतार। वा। याडी धर्मणी पराई दुधेरी धार। हवा। ओ दुधेरे माई आवडी ताकत कुविये। हाव नी। धर्मणी माता जना चुलो कर। वा। जना आठो वंश सेवा भायार। वा। याडी जना आठो वंश भगवंतेर नाम चिंतन किदी। ओ याडी मेरामान हाक मारी अन आसो हीरा ओर घरेर माई पैदा आयो। असो हीरा आयो, पृथ्वीरो मोल वेन चलेगो। वा। असे कार्या करन चलेगो, कार्या करन चलेगो। ओरो कतराई वर्णन किदे तो वर्णन वेवाळो छेनी, वेवाळो छेनी। जुरी राजारी हे नाव लंगा दिनो। ए आहो। ए शेर बासियारो जेर पचा दिनो। बोला, बोला, बोला। ए अनमोल मळी छ तोन काया रे, गोरमाटी भजल सेवा भाया रे। अनमोल मळी छ तोन काया रे, गोरमाटी भजल सेवा भाया रे। ए जुरी राजारी हे नाव लंगा दिनो। वा भाई वा, भाई वा। शेर बासियारो जेर पचा दिनो। ए छोरा, ले ले, ले। ए ओरे सोबतेम वेती आधी माया रे। गोरमाटी भजल सेवा भाया रे। अनमोल वेरी छ तारी काया रे। गोरमाटी भजल सेवा भाया रे। ओ हो। शेर बासियारो जेर जिराय वाळो, वा। जुरी राजार नाव लंगाय वाळो उ सेवा भाया छ। छ। उ आपणेरो धर्म गुरु छ। वा। न ओन हाक न मारे तो आपणेर कार्या सिद्ध वेनी, कार्या सिद्ध वेनी। करताणी संत असे प्रमाण देगे छ। वा। संत असे प्रमाण देगे छ। वा, वा। दुख में सुमिरन करे सब, सुख में करे ना कोए। वा। सुख में करे सुमिरन तो दुख कहाँ से आए। वा, वा। आज 12 दन वेगे नानीन जान। हा वा। आज 12 दनेती जाधव परिवारेर माई दुःख छ। छ। जना आजी 12वो दन भगवानेन चिंतन कररे छा। वा। ई जर सुकेम किदो तो दुःख कसेन आवच करन कबीरदास जी महाराज केन चलेगो, केताणी चलेगो। सेवा भायान अंतकरणेती जुरी राजा हाक मारो, ओर नाव लंगाय छ, आपणेर नाव कान लंगाव, आपणेर नाव लंगाव छ, पण आपणेर कन भाव चाव छ, भाव। तार कन भाव छेनी तो देव तोन पायवाळो छेनी, पायवाळो छेनी। करताणी ये जगेरे माई खरे देव विये, तो घरेरे माई माता आणि पिता छ, माता आणि पिता। कारण संत ई वाचा केरे छ, वाचा केरे छ। कारण भजन काई को, जन्म देताणी दिने छ आधार रे, याडी बापेरो, याडी बापेरो फिटेनी उपकार रे। ए आहो। ओ जन्म देताणी दिने छ आधार रे, याडी बापेरो। ए भियो, जन्म देताणी दिने छ आधार रे, याडी बापेरो। जन्म देताणी दिने छ आधार रे, याडी बापेरो। ओ हो, करताणी जन्म दिने छ आणि आपणेन दिशा वताय छ। वाह। हाँ, हमारे भैया राठौड़ प्रदीप रेवाल ढाबा के, या हमारे भैया सामती 21 रुपया देणगी है। धन्यवाद, धन्यवाद। आपणेन वेळ मळी छ अपूर्व। वाह। जन्म देताणी दिने छ आधार याडी बाप। हवा। उंदेरो उपकार फिटेवाळो छेनी, उपकार फिटेवाळो छेनी। जन्म देताणी दिने छ आधार रे, याडी बापेरो फिटेनी उपकार। जन्म देताणी दिने छ आधार रे, याडी बापेरो फिटेनी उपकार। ए 9 महिना 9 दन गटडीव दाई। ए नाडी नाडीन तोन तेल लगाई। ए बोल रहा। ए तारे सारू बांधे छ घरदार रे, याडी बापेरो फिटेनी उपकार। जन्म देताणी दिने छ आधार ओ, याडी बापेरो फिटेनी उपकार। ओ हो, ए विषय बद्दल याडी बापेरो उपकार कतराई वर्णन किदे, कतराई याडी बापेरो चरण धोन भी पीदे तो उंदेरो उपकार फिटेवाळो छेनी। करताणी ए विषय बद्दल हमारे मोटबाप श्री इंद्रवेली माजी मार्केट चेयरमैन राठोड वसंतराव नायक वो 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। जाधव लिंबाजी ये बापू रेवाळ डुंगरगाम इंदेरे सामती 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। याडी बाप जन्म दिने 9 मिना 9 दन। हवा। याडी गटडीव दाई। हा। वेलाती तोन वदाई, नाडी नाडीन तेल लगाई। हवा। अभी तो सुनील जाधव निजामाबाद इंदेरे सामती 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। नाडी नाडीन तेल लगाई। मार बेटान बेमारी आ जाय करन खादो खादी कोनी, फीको खादी। वाह। फीको न जमतो खारो खादी, खारो न जमतो मीठो खाताणी दन काढी र। वाह। तो याडी बापेरो उपकार फिटेवाळो छेनी, उपकार फिटेवाळो। ये हमारे फूफा श्री जाधव किशन खारबारी रेवाळ लाल टेकडी तांडा इंदेरे सामती 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद, धन्यवाद। याडी बापेरो उपकार फिटेवाळो छेनी, कधीतरी संत के। वाह। आपणेर वात छेनी, संत के। स्वामी तिन्ही जगाचा वा, वा, वा। आई विना भिकारी रे। वा। स्वामी तिन्ही जगाचा बापा विना भिकारी रे। वा। ई बापू रामराव नाना चलेगो 2016 माई। वा रे वा। हबल बापू ना महाराज के, वो बापू आंग स्वर्गवास वेगो, तो भी याडी 8 साल नानी बची। आज ई घर याडी आणि बापेती भिकारी छ। याडी बाप म्हणजे देवी देवतार रूप छ, देवी देवतार रूप। करन संत केरे छ, जन्म देताणी दिने छ आधार रे। याडी बापेरो फिटेनी उपकार। जन्म देताणी दिने छ आधार हो। याडी बापेरो फिटेनी उपकार। ए भिया, याडी बाप तारे सारू वेला भारी भोगे। ए खायेन मळो कोनी, भूके ओ रेगे। ए बोल भाई, बोल, बोल, बोल। तारे सारू बांधे छ घरदार रे। याडी बापेरो पिढेनी उपकार। जन्म देताणी दिने छ आधार। याडी बापेरो पिढेनी उपकार। ए याडी बाप तारे सारू वेला भारी भोगे। खायेन मळो कोनी, भूके ओ रेगे। ए बोल, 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 बोल। ए तारे सारू बांधे छ घरदार रे। याडी बापेरो पिढेनी उपकार। जन्म देताणी दिने छ आधार। याडी बापेरो पिढेनी वा, वा, वा। उपकार। ओ हो। कई दनी याडी तारकाणे भूक रिदी। हवा। कई दनी बाप तारकाणे वेला किदो। वा। जर तू इंदेरो उपकार भूलगो तो तार जीवनेन किंमत छेनी मानवा। वा। तार जीवनेन किंमतच छेनी। हवा। याडी बाप देवी देवतार रूप छ। वा। काशी मत जो, तीर्थ मत जो। वा। तार घर भणाला पंढरपूर, संत के मेले छ। हवा। घरेर माई याडी बाप छ। अन बाहर जान काई करेची, घरेर माई भगवान छ, ये भगवानेन आछो देख तो भगवान तोन प्राप्त वच, प्राप्त। वेजा रे। ये जीवनेम मळे छ याडी बाप। ए आओ। ए देवी देवतार खरे ओ रूप। ए बोल, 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 बोल। ए तारे ऊपर छ ओरो अधिकार रे। याडी बापेरो पिढेनी उपकार। जन्म देताणी दिने छ आधार। याडी बापेरो पिढेनी उपकार। हो, हो। ए विषय बद्दल जाधव उद्दल, ए बापू रेवाळ लाल टेकडी इंदेरे सामती 101 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। जाधव नामदेव टीचर, ये हमारे नाना श्री रेवाळ डूंगरगाम उंदेरे सामती 51 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। जाधव रामदास रेवाळ डूंगरगाम, ये बापू सामती 21 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। जाधव उत्तम, ए मार नानीरो छोरा, मार मामा, उंदेरे सामती 51 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। वाह। ए भगवान, तारे कन मार याडी आई छ। ए मार याडीर आत्मान त्रिकाल शांती द आणि पुनरुपी मनक्यारो जलम द। वाह। ओरे काणे मंडळीन 51 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वाह। तारकाणे घणे वेला भोगे, ये जीवणेम याडी बाप मळे छ। वाह। देवी देवतार खरे ओ रूप छ, खरे ओ रूप। छने। सेवा किदो ओ श्रावण बाळ। झपताणी बेटो तो पुटेला र काळ। ए बोला, बोला। ए असे वेगे छ घरे माई रे। याडी बापेरो पिढेनी उपकार। जन्म देताणी दिने छ आधार। याडी बापेरो पिढेनी उपकार। ए सेवा किदो देख श्रावण बाळ। ए आओ। झपताणी बेटो तो पुटेला र काळ। ए धरा, धरा। ए मामा दशरथ बाणेती मारो रे। याडी बापेरो पिढेनी उपकार। जन्म देताणी दिने छ आधार। ओ याडी बापेरो पिढेनी उपकार। ओ हो, राठोड गोपाल, ए नानीरो पोतो, मोटो पोतो जमाई, उंदेरे सामती 101 रुपया देणगी आहे। पोलीस रेवाळ लाल टेकडी, ए बापू सामती 101 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वाह। श्रावण बाळ। हवा। याडी बापेर सेवा किदो। किदो। याडी बापेन काशी तीर्थेन लेगो रे। हवा। होटो आवतू तरस लागी। लागी। पाणी लेन गो, मामा दशरथेर बाणेती मरगो। वाह। अन याडी बापेर भी समाधी ओतच वेगी। असे काई चरित्रा घडाये, असे काई रचयिता करन चलेगे, असे कार्य करन चलेगे, ओ कार्यान आपण हडदे लायेर छ, अन याडी बापेन देवी देवता रूपेर माई देखेर छ, देखेर। पछी अभी जलम मळो छ, ये जलमेर माई याडी आणि बाप मळे छ। हवा। कना आपणेर दोरी तुटिये, केतु आयनी, केतु। आयनी। मनक्यारो जलम एक बार मळो छ, दुबार मळेवाळो कोनी, मळेवाळो। कोनी। पछे जलमेर माई करेरच काई छ, आछे कार्य करेर छ, आछे कार्य। करेरो। हाँ, जाधव रमेश, ये हमारे फुफाश्री फटलेचा रेवाळ चिमनगुड़ी, उंदेर सामती 201 रुपया देणगी आय। धन्यवाद, धन्यवाद। टाइमेरो बंधन छ, जेरकाणे एक नानक्यासो भजन बोलू छु आणि मार कार्यक्रमेन म आत थामू छु। ओरे काणे आये छा जलमेर माई काई ले जायवाळ कोनी, जतरा दन राछा वतरा दन आछे कार्य करन जाणो, कार्य करन जायरो। एक दन आये तारी दोरी रे, कोई चढाव कोनी गणगोतर। ए एक दन आये तारी मोत रे, कोई छोडाव कोनी गणगोतर। ए एक दन आये तारी मोत रे, कोई चढाव कोनी गणगोतर। एक दन आये तारी मोत रे, कोई छोडाव कोनी गणगोतर। ए पाच तत्वेरो देह मळो छ। रज तम सत्व येम भरो छ। ए एक दन आये तारी मोत रे, कोई छोडाव कोनी गणगोतर। एक दन आये तारी मोत रे, कोई छोडाव कोनी गणगोतर। ए भियो पाच तत्वेरो देह मळो छ। भाई वाह, भाई वाह। रज तम सत्व येम भरो छ। ए छोरा। ए कोई आये नी नाती पोत रे, कोई छोडाव कोनी गणगोतर। एक दन आये तारी मोत रे, कोई छोडाव कोनी गणगोतर। हो, हो, पाच तत्वेरो देह मळो छ, रज तम सत्व येम भरो छ। पाच तत्व पृथ्वी, आकाश, जल, वायु, अग्नि, ये नानीना आज पाच तत्वेरो देह वेतो। पाच तत्व जेर जेर तत्व झल्लेगे, जना वो आत्मा छोडताणी कुडीन मेलगी, अन वो कुडीन आपण अंगारेरो तत्व वेतो, वो तत्वेन दियाय, येती मोठो कार्य काई छेनी। एक दन जर तार दोरी तुटगी, तो जाणू लागछ करताणी टाइमेरो बंधन छ। अबे तावणो मारे बोली बोबडी ती भजन किदो, करताणी मारे कार्यान म आत थामू छु। सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय।